सबसे पहले एगो पोखरा हमनी के तो पहले से कोनाए रहे ओकरा के आराम से पहले साफ उफ कर देनी सर। ओकरा बाद मार्केट से जाकर प्लास्टिक कीन के लिए सर। प्लास्टिक कीन के लिया के ओकरा के सबके गाँव के जितना भी लइका फैका रहे सबके आराम से प्लास्टिक बिछावे में अपन लाग गल बा। लोग देखते हो वीडियो में देखी कैसे प्लास्टिक बिछा दिया बा। एगो बात ध्यान में देखी, प्लास्टिक के नीचे बॉल भी लागल बा जो पानी का अंडरग्राउंड बॉल रही। बॉल देखी घाट में भी तनी तनी डिस्टर्ब होता, ओकरा के भी हमनी के सरियले बानी सन। ओकरा बाद प्लास्टिक बिछावे के प्रक्रिया सब केहू ले लेके खड़ा भइल बा जैसे प्लास्टिक फाटे न। सब पहले से पूरा घाट के चिकन उकन जैसे होला फ्रेश ओकरा के कह दिया बा। कैला के बाद प्लास्टिक बिछावे के प्रक्रिया बा। देखिए हमरा गांव के जितना भी लइका बारह सन, जितना भी लइका है सब केहू आ गइल बा। घाट के प्लास्टिक बिछावल जाता। प्लास्टिक ऐसा बिछावल जाता कि नीचे एयर ना रहे, एयर ना लेवे। एयर लेला के बाद प्लास्टिक फाट जाई। देखी ध्यान से देखी नीचा बॉल लागल बा। घाट बनावे के ई नया तरीका सीख ले रहनी सन कि अंदर बॉल लगा के वाटर बॉल वाली बनावे के जौन हमनी के बनावे चल दिले बनी सन। आदमी काम करता बनावता। देखी सब उनमें का हवा बारीकी से निकालल जाता। पूरा हवा धीरे धीरे निकल गई बा। हवा निकालने के बाद का उनमें से देखी अब ओकरा के अरिये से हमनी के पूरा माटी से भर देम सन कि जैसे कि उनमें माटी गिरे ना। कैसे माटी गिरी तो पानी जो उनमें भराई गंदा हो जाई, बॉल के लाइट देखाई ना। अब हमनी के पानी के व्यवस्था करे जाता नहीं सन। गांव के देखी जितना भी लोग बा देखी लाइट आप लोग रउरा लोगन के जरूरत लौकत हुई। देखी अंदर लाइट लागल बा। लाइट देखी कितना कलरफुल लाइट बा। लाइट लगावे में अच्छा खासा पैसा हमनी के बैठ गल। ये लाइट रउरा लोगन जन कोशिश करम लोगी ना तो नीचा से अर्थिंग लेके करेंट भी मार सकता। अगर कोई भी जे छठी माई के भक्त बा वो में टॉपिक ऐसे रउरा लोगन कोशिश मत करम लोगी ना। में बड़ा मेहनत लगा रहे लाइट बनावे में। अंदर सब पाइप लगा रहे। पाइप लगैला के बाद उनमें बिजली के तार अथी करे प्रोवाइड करावल करे। देखी तनी शाम के टाइम हो गई बा। देखी वहाँ नल के पाइप लौकता पानी में गिरता। सब बनाओ ना कर वहाँ पे पानी छोड़ दिले बनी सब। पानी धीरे धीरे में भरी। लाइट तो रउरा लोगन के लौकते बा कि कितना अच्छा खासा लौकता। जैसे जैसे शाम होता वैसे वैसे बढ़िया लौकता। हमार जितना भी बनावे वाली कलकार बारह लोग सबके देखी और ये बा। देखिए अब रात हो गई बा। रात के सीन देखी कि कितना बढ़िया लौकता घाट। ये घाटे है, दूसर चीज़ ना है। देखी घाट कितना बढ़िया लागता। कितना आप लोग रउरा लोगन के बढ़िया लागता। देखी वो पानी छोड़ल बा। घाट के कलर लौकते बा कि कैसे लागता। उनमें हमने के मछली भी छोड़ले बनी सब जौन एबरा ना लोग दिखाई दी। मछली तो लाइट में दिखाई दी। अभी तो रात भइल बा। रात के अथी है कलरफुल केंग लागता घाट। अभी पानी में छोड़ाई बा। अभी पानी भरल नहीं के पूरा, अभी आधे पानी भइल बा। हमनी के धीरे धीरे रात भर में पानी भरी। घाट बड़का खोनाइल कि जैसे आदमी उनमें टप के पूजा उजा कर सके। रउरा के चारू साइड से देखावता नहीं कितना बढ़िया लागता। लेकिन हाँ रउरा लोगन लाइट लगावे के कोशिश मत करम लोगिन ना तो बिजली के करेंट आओ मार सकता। देखी मछली आ गई बा। मछली भी छोड़े वाली बारे लोग मछली खरीद के मार्केट से जो मछली वो में पानी में डलाई। पानी में डलाते बा मछली।